Audio Jungle. Audio Jungle. भाई रोरोच काय? हा। आपापुरा छाती कुटच। हा। नात्या वडत्या सेन समजावच। हाव। नंदू इसळावत वत रोच, छुटगी तारी बैठक। हा। वरसार। हा। तांडेर लोक झुर। हाव। गराश्या झुर। हावनी। काई क? हा। तारे सारू। हा? गराश्या झुर रे भाया सांड। आई। काळ रेच, किणा काळ रेच। हा। अब। हाव। कतरीक वेळ रकाड्या भा। हावनी। अब आपणेन। हाव, तयारी करू लागे। येर। हा। रोईगडेती पौरागडेन। हाव, लेजायर छ। लेजायर छ। हावनी। ओर तयारी। हा। आपणेन करणू लाग्या करतानी। हा। अब। हाव। ओर तयारी कररे छ। हावनी। शिवसुता गौरी वळा। हा। गुण संपन्न 64 कळा। हाव। सब देव तू छु विरळा परब्रह्म। हा। गामे गामेर लोक आरे छ। हा। पौरागडेम एक पटल्या वसच। हाव। ऊ बी 50 मनक्या लावच। हा। बापून ले जायेन। हावनी। कारण बापू कोतो नी। हा। जागा कुतन चलगो तो। हाव। मार। हा। मन जागा। हा। पौरागडेम आमलीर बाजू। हा, वो दिजो करतानी कोतो। दिजो। वा। पच उठे मेनो तेरो पटल्या जे छ। हा, ओर जागा रहू। ओत मांगे सार 50 पटल्या सोबत लोक भेळा करतानी। हा। गोच ओरो एक प्रसंग। हा। गहन बापू जन्म ढळो तो पौरान, धनगर समाजर पटल्यान दर्शन लिदो तो बापूर। हा। एक दनेरो प्रसंग। वा। धनगर समाजरो पटल्या। वा, वा। बापूरो। हा। ओ रोईगडेम जान। हावनी। दर्शन लिदो तो। हा। हा, दर्शन लिदो जना बापूर चरणे मातो मेल। हा। बापू मन वायान वेगे 20 साल। हाव। कोनी चढी मार वंश वेल। मारे ऊपर कृपा कर बापू। हाव। ओ टेमेन बापूर पगेर पाई पडताणीन कोतो की 20 साल वेगे मन बाल बच्चा छेनी, संतती छेनी। हा। बापू। हाव। मार वंश वेल बढाय सार म तार कन आई छू। हाव, मुबर कृपा कर। जर मन वेजाय बाळ, हा। दान देऊ म तोन वावर। हाव। तार सुंदर बांधियो मंदिर, कृपा कर दासेब। हाव। ओ टेमेन। वा, वा। ओत। हा। बापून वचन दिनो तो। वचन दिनो तो। हाव। बापू। हा। मार तोन ओत जर आये तो जागा देऊ। हाव, सुंदर। मंदिर बांधियू तारो। हाव। पच कलागो मन वचन दे मेलो छ, मार गामेर माई। हाव। जागा कुतन गोच। हाव, मन वचन। मन कलागो बालबच्चा दिनो छ। हा। नागोजी नप्ते पटल्या वरो नाम। हा। खूप श्रीमंत छ पौराम। हाव। मालम वेगो बापूर महात्मान, महात्मान आयो दर्शन लेन। हा। जना बापून आशीर्वाद दिनो। हा। जो तार घरेम हाली पालणो। वा। सत्य वेगो बापूर बोलणो सांभळ गोर भाई। हा। जना। वा। तुझे बोलो जको वात घडगी। घडगी, घडगी। ये ना। हा। संतती वेगी। हाव। दोई वेन पडे चरणेम। हा। नारळ नाको बाईरे खोळेम। वा। दी मिनाम पाच कोनी पडे संसारेम। हा। बाईन रेगे दन। हाव। नारळ फेको। हाव। ज्यादा दन कोनी वे। हावनी। की लगेच। हा। बाईर। गर्भवती रेगी। दन टळगे। हा। हा। जना पटल्यान वाट। हाव। बडगी मारी वेल दयाळा। मारी वेल रो देवा झाले भो। बडगी मारी वेल रे दयाळा। मारी वेल रो देवा झाले भो। सत्य वेगे तार बोला, सत्य वेगेच। जना। हा। बापू, तार बोल खरे वेगे। हाव। हा, कारण ऊ बापू 50 लोक लेन चलो गो। ओ पटल्यान वेगो मालम, बापू चलो गो निज धाम। 50 लोक लेन सोबतेम रोईन आयो। हाव। ओत आताणी केरो हकीकत। हा। बापू जागा वतायो ओत। वा, वा। रोईरे पटल्यान पडी कोनी वात। वेगो वत वाद। हाव। कलागो मार गामे माई। हा। संतेर देहांत वेगोच। हाव। हो मारच गामेम जागा देऊ। हा। तार गामेन कशेन ले जाय देऊ? हावनी। ये शिबे माई मारा अधिकार छ। हा। जना पौरारो पटल्या कच। हाव। अर मना वचन देन गोच। हाव। आन वत जागा कुद गोच। हा। वो जागे पर भा। हा। मारो हातेती कोनी केरो। हाव। जागा कुतन गोच, विचार तार आपा बधु भाईन। हा। म्हणून कोतो। हाव। की ये आंबलीर बाजूती। हाव, मन जागा दिजो। मन जागा दिजो। वा, वा। जना। हा। जना पटल्या केरोच सेना। पटल्या केरोच सेना। सेवालालच संत महान। समाधीरी ओर रुई गडेना। हे वाद काई वेरो वेरो सेवा। हे वाद काई चाल चाल। म भी दूचू जमीन दान। जमीन दान। सुंदर मंदिर ओरो बांधन। सुंदर मंदिर ओरो बांधन। हा, तीर्थ धाम करू महान। तीर्थ धाम करू महान। ए समाधी आतरी हो। सेवा भाया। ए समाधी आतरी हो। आपा बधु पूरा समजन। आपा बधु पूरा समजन। अग्नि कष्ट दिया पुराण। अग्नि कष्ट दिया पुराण। हा, बापुरो करिया पुरो वचन। बापुरो करिया पुरो वचन। ए हनु भाई बोले लागे ओ आपा। ए हब काई बोल। हो। दोई पटल्यार माई वाद चाले लागो। हाव। रुईरो पटल्या कच, म आतच जागा देऊ, मार सीमे माईर छ, मार अधिकार छ। हा, माझी दिल्ली जायतो तो कोणी। पौरार पटल्या कच बा, म आत जागा कुतोच। हा। वत ले जावा। हा। वन सपोर्टिंग हापा बधु पुरा। हाव। वो 13 तांडेर। हा। नायक कारभारी से केलाग। हावनी। अरे वत जत केच वतच ले जाया, हम अग्निकाष्ठ। हा, वतच दिया। पौरानच दिया। हा। गोरूम पटल्या वाद वेरोच। हा। पटल्या जना गोरमाटीन केरोच। हा। बापू सत्य स्वरूप वेगोच, वत आय प्रचित। हाव। पटल्या के लागो। हा। घणाच जर बा संत महान छनी। हा। तम तम लढरेचो पटल्या पटल्या। हा। संत महान र। हा। वर जर कलागो। हा, सत विय। सत विय तो। हाव। आपोआप डोली। हाव, पौरान जाय। पौरान जाय। हा। अरे वो पटल्या कच, म आतच वठावचू। हा। अरे म्हणून डोली उपडी कोनी करन कच। हा। आणि वाजा गाजा धड धड चाल रे, डोली माई जारो सेवालाल रे। वाजा गाजा धड धड चाल रे, डोली माई जारो रे। ओ वाजा गाजा धड धड चाल रे, डोली माई जारो सेवालाल रे। वाजा गाजा धड धड चाल रे, डोली माई जारो रे। ओ समा मा दिली दोरुई गळेमा। वा, वा, वा। जाता कुतो तो पुरा घरेमा। बोल भाई, बोल। सेवा नाम जय सारी बोला, ओ डोली माई। वाजा गाजा धड धड चाले रे, डोली सेवा चाले। ओ आपा बदु गलावर फेक। हा। गणपतड़ा मुंडो देख। बोल, बोल, बोल। हा मंगळ धर्म चाले रे, डोली माई सेवा लाले। वाजा गाजा धड धड चाले रे, डोली माई सेवा लाल चाले। ओ हट कर पडल्या याड आयो। वा भाई वा। आपा बुद्धून पुरा दटायो। ए बोल, बोल, बोल। जना आपा बदु काही बोल रे, डोली माई दारू सेवा लाले रे। वाजा गाजा धड धड चाले रे, डोली माई दारू सेवा लाले रे। ओ मानवीय तुम्हारी शक्ती। हा। दोन्ही वठाल करल भक्ती। बोल भाई, बोल। दोन्ही जागे परत कोणी। चाले रे, डोली माई दारू सेवा लाले रे। वाजा गाजा धड धड। चाले रे, डोली माई दारू सेवा लाले रे। ओ बोर लाए कुंवारी र छोरी। वा भाई वा। सेवा नामेर लगायो न्यारी। बोल, बोल, बोल। बोली आपस दवेती। चाले रे, डोली माई दारू सेवा लाले रे। वाजा गाजा धड धड। चाले रे, डोली माई दारू सेवा लाले रे। डोली तयार करनाके आणि वात चालरो छ। हाव। कसो? हा। बांधनाके ते बापूर डोली, पण असे वाद वे चाली। हा। पटल्या केरो मारो सामळो बोली, केरो छ गोरून। हा। जर डोली आपोआप अधर जाय, हा। बापूर समाधी पोरा गरविय। हा। जागे परती न हालिय, तो रिय रुई म। हावनी। रुईवाळ चार मनक्या वेताणी। हा। डोलीन देखे वटाताणी। हा। जागे परती डोली हाली कोनी, थांबगे पच रुईवाळ। हा। डोली बांधनाके चार वो लोक वटान देखे, हा। पण डोली जागे परती हालीच कोनी। जना, हा। पच आठ मनक्या देखे वटान, हा। डोली हाली कोनी, थकगे। हा। रुईरो पटल्या शांत वेजाव। हा। बापूर इच्छा छेनी करन। हा। पच चार मनक्यान कुन उपडी बा। हाव। आठ मनक्या वेन वटा। हाव। आठ मनक्या वेन वटा। हा, उपडी। आठ मनक्या ती उपडी कोनी। हाव। पण पच, हा। तमार वेगो कलाको, तम थांबो। हा। गोर भाई। हाव। अरदास किदे। अरदास किदे। अरदास किदे आणि, हा। केलाग बापू, तू जागा कुतो छी। हा। ओत जायेर इच्छा छ काई? हा। आणि ओतच ले जावच आम। हा। येनोर वादेन छेटी कर दिने, से गोरबाई काई कच। हा। से उभे हात जोडन गोरमाटी। वा। बापूर अरदास कर जगजेटी। हा। तोन कत जायेर छ शेवटी। करणो कोनी हमेन। हा। हमेन कळरो कोनी। वा। भगवान, जर तोन जाणो वाटच पौरान, हा। वटा दर तारे ये डोलीन। हा। वेळ घणी आज दिसाव कठीण, चाला देती दयाळो। हाओ। एके पगे उभरेन हात जोडन अरदास किदे भगवान। हा। तोन पौरागडेन जायेर छ। हाव। तो आता चमत्कार होता। आते ती जल्दी वटा। हा। आतेर जे वेळ छ, हा। ई कठीण दकारी छ। कठीण। हनु केताणी गोर कर विनंती। हा। आपोआप डोली उठी जागेती। हा। गोरमाटी जय जयकार कीजे जोरेती। सेवालाल महाराज रे जय। सेवालाल महाराज की जय। जना। हा। डोली अदर। वा, वा। आवडी ताकद छ अरदासेर माई, विनंतीर माई। हा, वा। अदर उभरे गी, सेवेन जय घोष किदे। वा। रुईर पटल्या शांत वेजाव। हा। रुईती डोली पौराम आव। हा। नाने मोठे खांदो बदलाव। एके रांग एक। हा। हा। एकेर आंग एक डोली। हाव। चार पग उल, पाच पग उल। जना। हाव। वसेर माई नवल काई वेगो। हाव। एक वणा सेवा नगरे कन मेलन। हा। धावंड्याती हेट वतारे सेवालाल। हा। दर्शन लेला आंग चाल आये वाळेन। होती ती आय धावंडा गाम कनच होत। हा। उतराम हेट मेल दिने लोक दर्शन कर जाव, दर्शन कर जाव। हा। आंगज गोर वत किदे तयारी। हा। चंदनेर लकडा नारळ कस्तुरी। हाव। पूजा पाठ कोर किदे का बापुरे रचे अग्यारी। हा। हापा पुरा बदू खावचा हाय। हा। बापूर मूर्ती आप कना दिसाये। हा। कृपा निधान छोडन चलो जाय कोणी कडो। ओ टेमेन। हाव। हापा बदू पुरा। हा। तिन्ही बाया हाय नाकरेच। हाव नी। आणि एवढी कपूर, चंदनेर, हा। लकडार, वा, वा। अग्यारी रच नाकेच। हा। अग्यारी रच गोर भाई। अग्यारी रच रे सेवालाले भो। हा, देह जवटाव बापूर। देह जवटाव रे सेवालाले भो। असे तराती हा। अग्यारी रच नाके। हाव। अन बापूर देहाला दिवठान। हा। शांत रूपेती। वा, वा। वो आपणे अग्यारी प हा। मेल दिने। हावनी। बापूर गोर करा आयो पामणो। हा। देवे घरे रायवन बलाणो। हा। सारी गोरूम पडगो वलाणो। वेगो सारी अंधकार। हा। वात करे लाग। पामणे समान आय। आपल्यान कळो कोनी रे, हा। मालम पडो कोनी। हा। हा, अनुभव करन कळो कोनी। वा, वा, वा। जना, हा। बदू नायक रोव खरोखर। हा। मनका कोनी लेगो तारे शेर। हा। आवडा दुःख से सोसू कुकर, छाती मारतो कुटच। हाव। बदू नायक, हा। रोरोच। वा, वा। तारी शेर मन ले जायर। हावनी। तोन कुकर लेगो रे भगवान। हा। काई क? हा। वो तेर दुःख जर के, हावनी। अतोनात दुःख छ। वा, वा। हा, वो तेरो दुःख काई मत पूछो। हा। रोतो रोतो हापा लगाय कुचो। हा। आबलार काई कोनी बचो करन रोच। हा। कुचो लगायो। वा। आणि हापा रोयन लगो। हा। कारण, हा। सब गोर माटी नाक लकडी। सब गोर माटी नाक लकडी। गोरूरो आत्मा चलगो वडी। गोरू आत्मा चलगो वडी। दारो दार रोव चारी वडी। रोव चारी वडी। ए गोर काई रोव रो। सेवा भाया। ए गोर काई रोव रो। अंगार सळगो लागी अग्यारी। अंगार सळगो लागी अग्यारी। ओ माईती भजन बोलो अवतारी। ओ माई भजन बोलो अवतारी। सण रे प्रभु वात मारी। सण रे प्रभु वात मारी। ए गोरूर काई केरो आगे। सेवा भाया। ए भाईर काई केरो। केरो आए हो। हो। अग्यारी माईती बापू। हा। वचन बोलरोच। हावनी। सण रे बदू मार केणो। हा। नायकेर बेटा नायक विय। हा। गोरगरीबी लुटन खाय, हा। दांडन खाय, हा। सात पिढी नरकेम जाय। वा। पायरीर भाटा विय राम। हा। वचन बोलगो। हा। अग्निमाईती। अग्निमाईती गोरगरीबेन दांडन खाय, लुटन खाय, पायरीर भाटा विय राम। वादळा बोलते ते वादळा। उतराच कोनी? हा। पायरीर भाटा विय, हा। किडार योनीम जाय। हा। सणरे आपा मार केणो, करिय चोरी खाय कोरी, घरे मुंडी आंग एकच मोरी, हिंडिय डोरी डोरी प्रभु राम। वा, वा, वा। वचन के मारो खेड़ो। अरे बाजू मारो खेड़ो। नायकेर बेटा नायक विय। नायकेर बेटा नायक विय। गोर गरीबेन लूटन खाय, दांडन। गरीबेन लूटन खाय। सात पिढी नरकेम जाय। सात पिढी नरकेम जाय। हे हनु काई वचन बोल। गो सेवा भाया। हे असे काई वचन। गो आये हो। हा, सण रे हापा मारो केणो। सण रे हापा मारो केणो। करिय चोरी खाय कोरी। करिय चोरी खाय कोरी। घरे मुंडी आंग एकच मोरी। घरे मुंडी आंग एकच मोरी। हिंडिय डोरी डोरे। असो काई वचन ए असे काई वचन। कोहरा उंबरी जतरा भराय। कोहरा उंबरी जतरा भराय। ए जतराम गोसाई आय। ए जतराम गोसाई आय। माते पर जटा उरिय। माते पर जटा उरिय। पगेम खडा उरिय। पगेम खडा उरिय। गोपीचंदेरो गीत गाय। गोपीचंदेरो गीत गाय। घर घर भिक्षा मांगे। ए मुठी को धर्म दे। ए बसी को धर्म। काई वचन बोलतानी को अग्निर माईती। हा। से वचन। हाव, खरे वेगे। खरे वेगे। हावनी। देतानी से अग्निर। हा। रुईम आव। वा। डायसाणे वो। हा। ओर कीर्ती गाव। वा, वा। रामात कुळेर से। हा। समजाव। हावनी। वेगो खूप मोठो दुःख। हाव। से समजारेच। हावनी। याडी। हा। ढावलेम रोरीच। हावनी। हा। एक एक किणा काढरीच। हा। मार सेवलिया। हाव। कुण से पालेम देखू रे? हावनी। कुण से मळावेम देखू? हा। करतानी ढावलेर माय याडी। हा, रोरीच। एक एक किणा काढ काढन रोरीच। हा। आजो रे दयाळू कत लेरो नींद। रे दयाळू कत लेरो नींद। तारे सारू रोवा भाईबंद। तारे सारू रोवा भाईबंद। तारे बिना सुनो लाग गोविंद। तारे बिना सुनो लाग गोविंद। ए धर्मणी रोवा रो। ए धर्मणी रोवा। तारो घराशा तारी वाट जोवा। तारो घराशा तारी वाट जोवा। पोळा में तारो सारू झूरा। पोळा में तारे सारू झूरा। गावडी लवारा चारो पाणी छोड। गावडी लवारा चारो पाणी छोड। ए ढोर काई झूरा झूर। सेवा भाया। ए दोळा राम झूरा झूर। जना से लोक, हा, भिला कारभारी, वा, वा। ये से लोक, हा, वा, समजायन लाग। हा। अरे बाबा, हा, रोय रोय ती, हा, बेसन जमे काई? जमेनी। नंदू इसलावत, उमला वडत्या, हा, से धर्मणी याडीन समजारे छ। हा, वा। धर्मणी याडी तरी, हा, बापू, हा, कत देखू मारे, हा, सेवाभायान, हावनी, कत धुंडू, वा, कत लाभिय। वा। करन क धर्मणी, हा, धर्मणी क, हा, कत मारो सेवाभाया लाभिय। हा, वा। पण से डायसाणे, हा, समजारे छ। हा, वा। डायसाणे से समजाव। डायसाणे से समजाव। माता धर्मणीन आन मनाव। माता धर्मणीन आन मनाव। चलगो जीवडा होटो कोनी आव। चलगो जीवा होटो कोनी आव। हे हनु काई समज दे। सेवा भाया। ए मातान काई समज। अंतसंस्कार विधी बोले। 3 दने बाद तीसरो दन किदे, हा, जंगले माई किदे, वा, वा, पिंडदान, हा, गुरुरासो प्रमाण अंतविधी छ, हा, करतानी पच, हा, से थांबगे। वा। थांब जाय प, हा, हापा बदू पुरा, हा, ए पोरान समाधी कन बापूरे, हा, थांबे। वा। काई के? काई के? ओत बंधाय बापूरो मंदिर। ओत बंधायो बापूरो मंदिर। पागडी खडाऊ ओम मेला। पागडी खडाऊ ओम मेला। हा जना दिवा डोगोडी उर उर। जना दिवा डोगोडी उर उर। ए असो काई नेम कीदे। सेवा भाया। ए असो काई नेम कीदे। लागच। हाव। पण मंदिरेर माई। हा। पागडी मेल दिने। हाव। खडाऊ मेल दिने। दिने बापूरो। मोदने ती। हा। ओत आनंदी आनंद असो। हा। वाटे लागो। वा, वा। हा। ओत एक अमरू भगत र। हा। वन रातदन ओ मंदिरे कन। हा, ओ पुजारी करन। पुजारी करन। हा, नेम दिने। नित नेम दिने। हाव। वोर नाम काई र? हा। सेवा करतो तो अमरू भगत। सेवा करतो तो अमरू भगत। रात दन बाळच जोत। रात दन बाळच जोत। भाव भगतीमा घणो छ चित्त। भाव भगतीमा घणो छ चित्त। ए जो तो काई लगा तो हिंड। सेवा भाया। ए जो तो काई लगा तो हिंड। हो। अशी वात होत एक। हा। अमरू भगत रेगो। हा। असे तराती आपा बदू पुरा। हा। से तांडेवाळ वेन। वा, वा। 2-4 साल। हा। ओ पोरागडेर माई। वा, वा। काढ नाके। हा। जना, हा, 12 सालेर बाद पोरा माव। हा। बदू नायक उमरी गडेन जाव। वा। आपा नायक पुरा दोई थाम जाव। हा। बापूरे समाधी कन। हा। पछ। वा। एक ठिकाणा पछ रेनी नी। हा, वनी। अतेर गोत वत चल जाव। हा। ओतेर गोत वत चल जाव। हा। असे तरार। वा। आपा बदू पुरा। हा। ये पौरागडेम रेगे। हा। आणि बदू नायक जे छ, हा, उमरी गडेन चलगो। चलगो। आणि आपा नायक, हा, पुरा दोई, हा, वतच थांबगे कत, हा, जत बापूर समाधी छ, हा, वत। पौरागडेन वत। वा, वा। घणे धणी डेलेन लदणी। हा। आब कतीज जायेर छेनी। हा, वनी। बापू चोडन आमेन गमेनी। हा। वस्ती करा केर पोरान। हा। अबे ताणी आपण, हा, गामोगाम देशो देश, हिंडे। लदणी हिंडे। हाव। पण, हा, अब बापू आपणे सोबतेर माई छेनी। हावनी। करतानी, हा, आब कलागो आपणेन। आतेती जायेर छेनी। अतच थांबेर छ। हाव। आंगेर पूर्वज ज्ञानी लोकुर। हा। जसो जसो केवो बापूर विचार। हा। वसोच कथा लकरोचु सुंदर। हा। मारे मनेम छेनी काई। हा। जुनी वात। हाव। जे के, हा, जो कोणी गोपीचंद महाराज, हाव, ओरी वात, हाव, पूर्ण होत लकरोच। हा। समाधीर कथा अति महान। हा। अग्नि माईती बोलो भगवान। वा। हे सुका बाणो ले असे तरार। हा। बापूर देहांत वेगो। हा। और जे भाई गोच्छ। हा। ये आपण बदू नायक उमरीन चलोगो। हा। आणि आपा पुरा पोरागडेम थांबगे। हा। असे तराती हमार ए दामणगामेर तांडेर नायक कारभारी। हा। आसामी। वा, वा। हमार जे भजनी मंडळ छ। हा। जे साथ देवाळ छ। हा। हमारो श्रीराम महाराज, दयाराम महाराज, हा, हमारो राजू राठोड कवळाती आज आये छ, हा, माणिकरावजी, हा, हमारो तारासिंग, हा, कमल, गंगाराम, वा, वा, प्रेम महाराज, सुभाष महाराज, हा, हमारो नरसिंग चव्हाण। नरसिंग चव्हाण, वा, से आनंदेती हमेन, हा, 5 ते 7 वर्ष गंतीन हा, व सहकार्य कररेच। सहकार्य कररेच। वा। आनंदेरो सेवालाल महाराजेर चरित्र वाचन, हा, सब उल्हासेती तांडेर नायक कारभारी, नायकण, हा, मारी माता भेन, हा, व, से सहकार्य कीदे। हा, व। ई देखो, धामणगाव देव। हावनी। गामेर नाम एक पावन भूमि छ। हाव। एक पावन भूमि कन, हा, हमारो गुरुवर्य किसनजी महाराज कोल्हापुरी। हाव। आता अधिष्ठान मांडीनो। हाव, ओन रातेर स्थापना छ। ओ रातेर स्थापना छ। हाव। ओ गुरु माऊलीर कृपा कोल्हापुरी वाळेर। हाव। आणि मग तोरणाळारो शेषराव महाराज घोटी तोरणाळा, वा, तालुका मानोरा, हा, जिल्हा वाशिम, वा, आणि धामणगाव देव, हा, दारव्हा तालुका, जिल्हा यवतमाळ। हा। आत मारो 7 वर्षे गंतीन हो, भागवत चालू। भागवत सप्ताह, हा, बडे आनंदेती आदर करन श्रवण करच। ओनोर म ऋणी छू, ओनोरो जेन क ऋण कच ऋण, रंगे रंगेर, वा, प्रत्येके घर चावासो भोजन दच। हा। आदर करच, प्रेम करच। शेवटेर दन आपण सेन आनंदेती वाट लगावच आणि नो ऋण मना फिटोवा छेनी। अतरा बोलतो हो मा मारे दो फेरे सत्रेन आतच थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय।